संगी मैं हा देख के तोरे नैना, दिन मा घलो चैन नइ हे, बीते नाही रैना। बन गेंव प्रेम रोगी मैं हा देख के तोरे नैना, दिन मा घलो चैन नइ हे, बीते नाही रैना। आके देख एक बार, मोला तोर इंतजार, तोर ले। भाई, भाई, अपन अपन खाए। मारथस का भाई? तैं मोर ला काबर खाए तबे? त ले न भाई, मोरो ल खा लेबे। देबे अउ? हाँ, मोर बाबू लाही ना, त तोर बर लुका के लाहूँ, ठीक? हाँ। हाँ। हाँ, तब फिर दोनों कोई खाबो। हाँ। हाँ। भाई, भाई, ओ महेश के टुरा ल जानथस? नहीं। हाँ, रमेश। रमेश? हाँ। त वो है ना, हाँ। वो है एक झन गर्लफ्रेंड पटाए हे बे। हाँ, हाँ, हाँ। त वो टूरी है ना, रिचार्ज करवाए बर बोलथे, है ना? मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। तो आजकल तो तैं जानथस भाई, हाँ, महंगाई बढ़ गे, रिचार्ज है ना? हाँ। त वो है ना, एक कस दिमाग लगाथे, एक ठो चोट्टा दिमाग लगाथे बे वो हा। तो हा दिमाग लगाइस, अपन घर गिस, अउ धान जानथस भाई, धान बोरा म भराय रहिथे। बोरा म भराय रहिथे। ओला घिल्ला के लाइस, अउ रापा, एक रापा मारिस, हाँ, हाँ, हाँ। घचा गे भाई। हाँ, हाँ। त फिर वो बोरी म भरिस, हाँ। त फिर ओला लेगे, हाँ, हाँ। दुकान बेचे बर गा, है ना? हाँ। त ओखर बाबू देखिस नहीं जान रहे, गरुवा गाय कुचिलिस समझ, हाँ, है ना? गरुवा गाय कुचिलिस। त वो हा दिमाग लगाइस कि बेच के आगे गा, हाँ। है ना? पैसा लाइस, हाँ। त रिचार्ज करवाइस त फिर गा। A few moments later. त फिर ओखर बाबू आइस, है ना? हाँ, हाँ। त फिर वो देखिस, एक गरुवा गाय तो इसना नहीं करे। हाँ, गरुवा गाय नहीं करे। तो समझ गे, हाँ। ये मोर टुराच के काम हरय। हाँ, हाँ। त ओखर डोकरा हा अतना मारिस, अतना मारिस, आधे दमाद, आधे दमाद इतना मारिस। Enemies ahead! Let's go! Let's का काम बर बलास यार? रिहिस ने एक ठा काम। त बता ना, का काम बर बला अरे, रिहिस ने एक ठा काम। ऐसे मैं जान रहे लगथे। का जान रहे? ए, ढाबा उबा जाय बर बला हस का? चुप बे, पहली बात ला सुन ले करते हैं, ठीक कर। उसना मत के एकर पीठ पार दहानी। त काबर मारेस मोला? त काम ला बता यार, का काम रहिसे? अबे प्रकाश तो बुलात रहिसे। का काम बर बुलात रहिसे? अब वही। बहुत मोर एकदम खांटी मित्र है प्रकाश यार। त जान त तोल बुलावत ही गा। काबर मारे थी? ओ, बदला है। बत्तड़ी मारे ते कर। कैसे मित्र, का काम रहिसे मोर बलात त मोर सागर भेजे रहे। अरे, एक ठा काम रहिसे यार। का काम रहिसे इसे? रुक तो बतात हूँ ना। का हे, अभी धान पान ह बेचात नहीं है, है ना? त का ढाबा उबा लेगे के विचार है का तोर? अरे पगला, ढाबा लेगे के विचार नहीं है। तो बतात हूँ, सुन। अरे सुन ना। बोल ना। मैं का करत रहेंव बताओ। मोर म रिचार्ज नहीं है भैया, मोर म रिचार्ज करवा दे रे पगला। मैं रिचार्ज उचार्ज नहीं करवा, मोर म खुद रिचार्ज नहीं होथे, पैसा वैसा नहीं है, धान ला बेचे लग लगथे। त जा चुपचाप निकल। त जय जोहार, राम राम संगवारी हो। हमारे छोटे से एक वीडियो अभी बनाए हवन, जो कि आजकल बहुत ही हमन स्कूल जात रहेन त नहीं बनात रहेन यार, अब बनही, टेंशन मत ल। कुछ भी। के लाइक, कमेंट और शेयर भी कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो। और हमारे एक नवा वीडियो आवत है, जो कि बहुत ही शानदार है। यहाँ पर तो मिलबो अगले वीडियो में, ठीक है। एक छोटे से पार्ट वाला वीडियो बनाए बहुत दिन के बाद। तुमन जानत हव, हमारे चैनल में वीडियो नहीं आते रहिसे, तो अब मिलते हैं अगले वीडियो में। ओके गाइस, तो बाय। मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे